प्रथम वंदन गुरुदेव कूं, शरण कमल चित लाय। अरे। कृपा करो मम दास पे, तो दीजो ज्ञान बताय। बताए। बीजी वंदन पारब्रह्म कूं, जिन मन दियो सिर पर भात। भात। शरण कमल प्रभु आपके न, मेरी पार उतारो नाव। नाव। तीजी वंदन सर्व संत कूं, जिनके लागूं पाय। पाय, अरे। भगत गुरु भगवत गति न, हमसूं लिखी नि जाय। जाय। अरे। कोटि कोटि प्रणाम मम सतगुरु दीन दयाल। दयाल। भमरदास वंदना करी तो श्रवण करो वचन रसाल। रसाल, अरे। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव। अरे। तो बगदादी, संसार में अरे। हर प्राणी सुखी वेणो चावे है। खमा। पण मनख ने दुख ज्यादा जतावे। अरे। प्राणी जीव मात्र है सुखी वेणो चावे। वाह। पण मनख ने दुख ज्यादा है। खमा। क्योंकि मनख रे कने ज्ञान वे। अरे। ज्ञान ती मनख ने दुख वे। दुख। परमात्मा दुख मनख रे वास्ते घड़ियो है। खमा। दुख ने सहन कुण करे? मनख करे के। खमा। और भूख ने सहन करे गाय। वाह। तर ने सहन करे बाजरी। अरे। भूख वेटे गा, तर वेटे बाजरी। बाजरी। देखो खेत में बाजरी वावां। अरे। जरे बीजो धान है जको बरसात का सात दन परा खोंचे तो बरसात थी बीजो धान परो बळे, बाजरी बळियोड़ी पासी तैयार वे। वे। भूख वेटे गाय, तर वेटे बाजरी। खमा। और दुख ने वेटे मनख। मनख। तो मनख हर प्राणी, मनख हर जको कांई आपणे सुखी वेणो चावे। खमा। पण सुख ने अटी अटी होजे। खमा। फांपा मारे। अरे। हर चीज में टकटोले। अरे। वा चीज वण में एक, वण में एक, सुख ने टकटोले रिया है। अरे। भाई कोई देखे घणा मकान, घणा बंगला, घणी गाड़ियां, घणा नौकर वे तो मूं सुखी होऊं। होऊं। पण असली सुख वो नी है। खमा। जण चीज ने आपे सुख हमजो। अरे। वण सुख रे मांय दुख मिलायोड़ो है। खमा। क्योंकि वो संसारिक सुख है, वण ने हाथे दुख मिलायोड़ी छे। खमा। तो सुख है। अरे। ज्ञान विगर मनख सुखी नी वे हकतो। अरे। मनख ने ज्ञान वे जरे सुख री प्राप्ति वे। वे। ज्ञान वगर कोई सुखी नी वे हकता है। अरे। तो ज्ञान कोई या तो अण जीव री किदोड़ी पूर्वली कमाई वे। अरे। तो अण जीव रे हाथे संचित कर्म, हंसियोड़ा कर्म, गला जन्म रा हंसियोड़ा कर्म, संचित कर्म के वणे। खमा। वे हाथे वे। अरे। तो वणे जल्दी ये जागृति आवे, बसपण ती जागृति आवे ने वो सत्संग में पड़े। खमा। और कोई पूर्ण संत री संगत में जावाती है, कोई सत्संग विगर ज्ञान नी वे। अरे। और ज्ञान विगर है बगदा जी सुख नी मळे। सुख नी मळे, वाह बापजी वाह। तो ज्ञान रे बारा रे मांय कई कई ये संत लोग के जीवां रा हित रे कारण ती ठेठ ती ठेठ संत है। खमा। जो कई उपाय करता करता ये बड़ी कोशिश, भारी कोशिश संत करी रिया है। अरे। आज ती नहीं, कई युगां ती वे कोशिश करता आवी रिया है। खमा। कई वेद, वाणी, वार्ता और ये जो कई पाठ, पूजा, यज्ञ, हवन, कई तरह री है जो वे सुख रे वास्ते कई रस्ता निकालिया है। खमा। पण मनख ने कांई वे। अरे। सत्संग बराबर नी मिले। खमा। जतरे वणने वो ज्ञान नी वे। अरे। तो ज्ञान रे वास्ते कहूँ है कि मनख भेदभाव में जटा हुदी पड़े जतरे ज्ञान नी वे। खमा। ज्ञानी ने भेदभाव मिटावणो। अरे। कोई कहे कि वो हिंदू धर्म है, कोई के मुस्लिम है, कोई के ईसाई है, कोई के जैन है। खमा। अरे आदमी ने देखणो है। अरे। धर्म तो है एक ही जे। एक ही। आखिर वणनो नाम काऊं के धर्म। धर्म। हिंदू धर्म। खमा। मुस्लिम धर्म। अरे। जैन धर्म। धर्म। कोई भी है तो धर्म है ना। धर्म है। धर्म री निंदा नी करणी। खमा। जगर मनख रे मांय अगर मारे मांय लक्षण तने नेड़े देखीजे। खमा। तो मारे हाथे आप वर्ताव कम करो। खमा। बाकी कोई ये धर्म री निंदा मत करो। अरे। क्योंकि भेदभाव जटा तक पड़े। अरे। धर्म रे मांय भेद हमजे जतरे वने ज्ञान नी वे सके। खमा। तो अपना हिंदुओं में भी कई संप्रदाय है। अरे। हिंदुओं में जो साधु है। अरे। साधुओं री पण की एक संप्रदाय है। खमा। अरे एक हिंदू है पण उनमें ही कतरा भेद पड़िया है। भेद पड़िया। दादूपंथी के कबीरपंथी बराबर नी है, कबीरपंथी के उदासी बराबर नी है, उदासी के सन्यासी बराबर नी है, सन्यासी के वैरागी बराबर नी है। खमा। तो फिर ज्ञान रो हद ही कठे लागे? अरे। तो ज्ञान वेवा रो कोई सवाल ही, प्रश्न ही पैदा नी वेतो है। खमा। इण वास्ते पहली तो भेद ने मिटावणो है। खमा। भेद जठा तक हमज में नी आवे, जतरे वो भेद नी मिटा सके। अरे। इणे मांय जो थोड़ा कोई संत लोग लिखी है किताबों में। खमा। आजकल है जो मनक रे कने टेम नी है, अरे। जको मोटा मोटा ग्रंथ है, अच्छा अच्छा जो ऋषि मुनि लिखी ने गया है, अरे। वे ग्रंथ पढ़वा रो मनक ने समय बिल्कुल नी है। अरे। टेम नी है। टेम नी है। इण वास्ते हमारा ऋषि मुनि कांव करे रिया है कि वण मोटा मोटा ग्रंथों मांयती है जो पाछा छोटी छोटी किताबां बणावी रिया है। खमा। मेन वण मांयली बातां सार है, अरे। वे सार ले लेने छोटी छोटी किताबां लिखे है। खमा। तो इण वास्ते थोड़ो मनक ने सत्संग करणी। अरे। अगर सत्संग नी मळे, खमा। क्योंकि वो है कलयुग। कलयुग। कलयुग रे मांय माया रो आवरण है। अरे। अन जीव रे माथे माया रो आवरण आयो। आवरण। आवरण मतलब देखो, सूरज रे आड़े बादला आवे। अरे। जरा आपे कां ढाबो आई है। ढाबा आई है। जियों है जो आत्मा रे माथे आवरण आवे है। खमा। ये तीन प्रकार रवे। अरे। मल, विक्षेप और आवरण। अरे। इण वास्ते आवरण ने अळगो करवा रे वास्ते मनक ने थोड़ी सत्संग करनी चाहिए। खमा। अबे सत्संग रो है जो थोड़ी कमी पड़ी फिरी है। खमा। सत्संग नी, जटे देखो जटे माया रो पड़पस है ज्यादा। हाँ। खमा। माया रो पड़पस है, पण सत्संग बहुत कम है। आ बात तो मूं नी के हकतो के सत्संग री है नी। अरे। क्योंकि कोई चीज रो है अभाव नी वेतो। अरे। जो इण वास्ते बिल्कुल वणनो निषेध नी करी हकां कि भाई सत्संग नी री। खमा। पण बहुत कम है बगदा जी, कठे शायद ही सत्संग मिले। वाह, वाह। इण वास्ते आपने थोड़ा पढ़िया लिखिया है, अरे। तो आपने कोई छोटी छोटी है जो धार्मिक पुस्तक है, उणमें बैठा बैठा आपने समय मळे, खमा। टाइम मळे तो है जो घड़ी आधी घड़ी आप बैठा बैठा किताबों भी सत्संग करे हको। खमा। वाह महाराज वाह। तो अणमें कणी संत लिखी है। अरे। कि भाई वहाँ पे ईश्वर जो कहा, खमा। ईश्वर है क्या? अरे। ईश्वर के कन्ने? खमा। तो के माया उपाधि चेतन। अरे, माया उपाधि चेतन। चेतन। माया उपाधि चेतन। अरे। मतलब जी ईश्वर कुण है कि ईश्वर जो परिपूर्ण परमात्मा है ने, अरे। निराकार थी है जो पसे रूप धारण करीने, साकार रूप धारण करीने माया ने उत्पन्न कीधी, वण माया रे हाथे वणने ईश्वर के है। खमा। तो के ब्रह्म क्या है? अरे। तो के अविद्या उपाधि रहित। खमा। अविद्या के अज्ञान ने। अज्ञान ने। अज्ञान री उपाधि थी जो रहित है। खमा। चेतन है, अरे। वो है ब्रह्म। ब्रह्म। तो के ब्रह्म का स्वरूप क्या है? अरे। ब्रह्म रो रूप कांई है? खमा। तो के सचिदानंद स्वरूप। स्वरूप। सचिदानंद यानी परमात्मा रो स्वरूप है। अरे। वो ब्रह्म रो रूप है। तो के वो जीव जीव करे है, अरे। जीव जीव है क्या? अरे। तो के अविद्या उपाधि चेतन। अरे, अविद्या उपाधि। हाँ, अविद्या मतलब अज्ञान उपाधि का चेतन। चेतन। और प्रकृति, प्रकृति कांव है? खमा। तो के अनादि कारण। अरे। प्रकृति करने के अनादि जो पहली पहली है। अरे। सृष्टि री उपाधि, सृष्टि री उपाय वो, खमा। सृष्टि ने उपाई जरे प्रकृति है। अरे। वो है कारण। कारण। प्रकृति क्या है? अरे। कि अनादि का कारण। अरे। मतलब सृष्टि रे उपावा वाळो वो वणने कारण के। कारण। ज्यूं कुंभार घड़ो घड़े के, हाँ। माटी रो घड़ो जके घड़ा रो कारण जके कुंभार। कुंभार। घड़ो कणे घड़ियो के कुंभार। कुंभार। ज्यूं आ प्रकृति माया है जो उन्हें बताई है। अरे। कि अनादि रो कारण कुण है? कि अनादि री कारण है प्रकृति। प्रकृति। अरे। प्रकृति क्या है? तो कि अनादि कारण। कारण। और जीव का स्वरूप क्या? मतलब जीव रो रूप कांई है? अरे। तो अस्थि भौति प्रज्ञा। खमा। तो के आकाश का आहार क्या है? अरे। पांच तत्व है बगदा जी। खमा महाराज। आकाश, वायु, तेज, अरे। जल और पृथ्वी। पृथ्वी। ये पांच तत्व है। अरे। अन पांचों तत्व रो आहार कांई है? खमा। ये पांच तत्व है ना, अपने हालबो करे। अरे। दिन रा रात रा ये पलटबो करे। खमा। तो कदी के घंटो भर आकाश तत्व हाले, तो कदी 2 घंटा है वायु तत्व हाले, तो कदी घंटो भरियो जल तत्व हाले, तो कदी पृथ्वी तत्व हाले। अरे। जेड़ी जेड़ी है जो आदमी रे तत्व हाले ने दिन रा पलटे। अरे। क्योंकि आपने अज्ञानता, आपने तो ठा नी कि हम कांटा कईयो तत्व हाले रियो है। अरे। वो तत्व चले है। अरे। जरे वण तत्व री प्रकृति, एक तत्व रे लारे पांच पांच प्रकृति वे। प्रकृति है। ओ जेड़ी वा प्रकृति, जेड़ो तत्व हाले, जेड़ी आदमी री प्रकृति वे। खमा। कदे ये काम है, कदे लोभ वे, कदे मोह वे, कदे भय वे, और कदी ये जो आलस आवे, कदी निंद्रा आवे, कदी भूख लागे, कदी प्यास लागे, ए हेंग अण तत्वों रा खेल है। वाह, वाह जी। ए पांच ही तत्व हैं। अरे। तो कहे कि आकाश का आहार क्या है? खमा। जरे आकाश तत्व हाले तो वणनो आहार काऊं है कि शब्द कुशब्द। खमा। क्योंकि आकाश रो आहार है शब्द और कुशब्द। कुशब्द। क्योंकि आकाश रो आवा जावा रे, आकाश तत्व रे द्वार है श्रवण अने कोन। खमा। अण वास्ते उणनो आहार है शब्द कुशब्द। खमा। पसे वायु का आहार क्या है? वायु तत्व हालतो वे तो वणनो आहार काऊं है कि गंध सुगंध। खमा। क्योंकि वायु तत्व रे आवा जावा ने द्वार है नाक। खमा। उणनो आहार है गंध सुगंध। हाँ, अरे। पसे अग्नि तत्व का आहार क्या है? खमा। तो के लोभ और मोह। मोह। अग्नि, लोभ और मोह। हाँ, अग्नि तत्व हाले जरे के तो लोभ वे ने के मोह ज्यादा वे। खमा। मोह रो मतलब होस वे, ए मारी वा चीज थी गमाणी परी ने, मारे वा फलाणी चीज वगड़ी परी ने। वणने होस वे ने, वणने के मोह। खमा। ने लोभ। अरे। अग्नि का आहार है लोभ और मोह। तो के जल का आहार क्या है? खमा। के मैथुन कर्म। खमा। जल रो आहार है मैथुन कर्म करनो। पृथ्वी का आहार है खाना पीना। अरे। तो के माया किसको कहते हैं? अरे। पाछो संत लोग पूछे माया कने के माया माया करो, माया के कने? खमा। माया किसको कहते हैं? अरे। के होना और मिटना। मिटना। वणे ने पाछी विखरे। विखरे। जैसे मकान है, अरे। तो वणियो और विखरी। विखरी। कोई चीज वणे ने पाछी 1000 वर्ष या 5000 वर्ष थी, 10,000, आखिर विखरे, वणने माया के। खमा। वणे और विखरे। अरे। तो के अविद्या क्या है? खमा। तो अविद्या के अज्ञान को। अरे। अविद्या, अविद्या के न, अविद्या कने के? अज्ञान ने। ज्ञान। ज्ञान नी वे वणने के अविद्या। अविद्या। तो के प्रकृति क्या है? खमा। तो अधिक तृष्णा। प्रकृति कने के? माया ने। माया ने। माया रो काम काऊं है कि अधिक तृष्णा। अरे। अधिक माने ज्यादा तृष्णा। अरे रे। ज्यूं माया वधे, ज्यूं तृष्णा वधती जाए। अरे रे। जो कोई भी आदमी है, खमा। जने कने माया बढ़ती रहे, ज्यूं वण आदमी री तृष्णा बढ़ती रहे। बढ़ती रहे। अरे। प्रकृति का फल क्या है कि अधिक तृष्णा। खमा। और आकाश की हद कहाँ है? अरे। आकाश री हद कटे? तो के अनहद में। खमा। क्योंकि वणी हद रे बारे, अनहद में। अनहद में। तो जड़ता का लक्षण क्या? खमा। तो के अज्ञान। जड़ता यानी बाटो के ठूंठो वे ज्यूं, अरे। वणने के जड़ता। जड़ता। जड़ता रा लक्षण क्या? के अज्ञान। अज्ञान। तो प्रेम का लक्षण क्या? तो के एकता भाव। अरे, एकता। भगवान थी प्रेम वो, मनक थी वो, कोई चीज थी प्रेम वो, प्रेम रो लक्षण काऊं है? तो के एकता भाव, वणमां कोई फर्क नी आवे। अरे। एक ही भाव वणने रे, कदे ही है जिको मांयती त्रुटि, मांयती कमी नी रे आवे। अरे। प्रेम का लक्षण क्या है? तो के एकता भाव। अरे। तो प्रेम का विषय क्या है? के शुद्ध आत्मा। खमा। मतलब प्रेम करणो पण वणने धके विषय चाहिए के। अरे। के प्रेम करणो पण करणो कणती, धके आदमी तो वेणो चाहिए ना। वेणो चाहिए। तो प्रेम रो विषय कांई है? अरे। प्रेम का विषय क्या है? तो कि शुद्ध आत्मा। खमा। तो फिर कहे कि सत्य का लक्षण क्या? अरे। माने कहे कि वो सत्य यानी हास हो। अरे। सत्य का लक्षण क्या? कि एक रस। अरे। वो सत्य आदमी सत रे मार्गे हाले ने, अरे। वो एक रस वालो वे। अरे। कदे पाव ने कदे हेर नी वे। नी, नी। वो एक रस रे। अरे। सत्य का लक्षण क्या? कि एक रस। अरे। और आनंद का अधिकारी कौन? खमा। मने कोई कहे कि वो तो हरदम आनंद में रहे। आनंद में रहे। वो ने वो आप कदी कदी कहे कि मारे तो भाई सदा ही आनंद है। बस। वो आनंद कुण लूटे के? अरे। वणनो अधिकारी कुण है? खमा। आनंद का अधिकारी तो के दृढ़ विश्वास। खमा। विश्वास। जको आदमी दृढ़ विश्वास वे। वो आनंद। भगवान रे माथे दृढ़ विश्वास करो, मूर्ति ऊपर करो, गुरु रे माथे करो, भगवान रे माथे करो, साकार रूप रे माथे करो या निराकार रूप रो करो, पण दृढ़ विश्वास वेणो चाहिए। खमा। हाँ, वणने कहे आनंद का अधिकारी। खमा। यानी दृढ़ विश्वास। अरे। तो उत्तम सेवा क्या? अरे। सेवा तो करे, कोई मात पिता री सेवा करे, कोई अपने कुटुंब री सेवा करे, कोई पराया री सेवा करे, कोई भूखा प्यासा री सेवा करे, कोई गौ ब्राह्मण री सेवा करे, सेवा कई प्रकार री है। हाँ। तो पण उत्तम सेवा क्या है? अरे। तो के आज्ञा का पालन। खमा। चाहे अपने मात पिता री सेवा में आपे लागा, अरे। पैसा कमावीन लावीन दिया, अरे। और सब कुछ करा, खमा। पण वणारी आज्ञा रो पालन नी करे तो वे कहे रे मारे पिया नी चाहिए, पण तू मारो मान तो खरा। मान तो खरा। जैसे अपने गुरु महाराज री भी सेवा करता हुआ, अरे। तो आपे गुरु महाराज रे वास्ते कई चीजां तैयार परी करा। अरे। मांगे जिको परी दी, अपने आज्ञा रो पालन नी करे तो उन्होंने संतोष नी वेतो। अरे। क्योंकि सच्ची सेवा तो वही है कि आज्ञा रो पालन करनो, हाँ, वे के ज्यूं करनो। हाँ। अरे। उत्तम सेवा क्या है कि आज्ञा का पालन। खमा। तो के संतों के लक्षण क्या है? अरे। संतों रा लक्षण क्या है? खमा। कि चीलवर्ती। संत वो चाहिए चीलवर्ती वालो। खमा। चीलवर्ती यानी माँ, बहन, बेटी सब है, मोटी जितरी माँ, छोटी जितरी बहन, वणा ने कदी काम वासना नी वे। अरे। चीलवर्त रे, वो संतों रा लक्षण है। खमा। हाँ, संतों के लक्षण क्या? चीलवर्ती। अरे। और सज्जनों का वर्ताव। खमा। सज्जन आदमियों रो वर्ताव केड़ो वे? अरे। मतलब थारे मारे प्रेम है तो आपस में वर्ताव केड़ो? अरे। तो सज्जन वे नी? अरे। सज्जन आदमी वे वणा रो कियो है कि सज्जनों का वर्ताव तो के प्रेम पूर्वक। अरे। सज्जन आदमी रो वर्ताव है वो प्रेम पूर्वक वे। अरे। वो कोई मतलब हारू प्रेम नी वेतो। खमा। ने सज्जन नी वे तो अपने अपने हवारथ वे अतरे प्रेम राखे, ने हवारथ नी वे अतरे प्रेम ऊबा वे जाए। चल छूटी। वो सज्जन नी है। सज्जन आदमी रो प्रेम केड़ो वे? अरे। हाँ, सज्जन आदमी रो वर्ताव केड़ो करे कि प्रेम पूर्वक। खमा। तो के गुरु का कर्तव्य क्या है? खमा। मतलब गुरु है अपने। अरे। पण चेलो तो वणनो कर्तव्य पालन करे। अरे। चेलो तो गुरु री आज्ञा में रे। खमा। पण गुरु रो कर्तव्य का है? अरे। गुरु का कर्तव्य क्या? खमा। के बोध प्रधान, मतलब वणा ने ज्ञान देणो। अरे। मुख्य ज्ञान वे न संसार में। अरे। खास वो देणो चाहिए चेला ने, वो गुरु रो कर्तव्य है। खमा। तो के गुरु का कर्तव्य क्या? तो बोध प्रधान। खमा। तो मुक्ति का अधिकारी कौन? खमा। मतलब मुक्ति करनी वे है कि मुक्ति हारू तो हेंग सावे। अरे। पण वनो अधिकारी वे तो ज वने मुक्ति वे, मतलब मुक्ति रो अधिकारी नी बणे जतरे वो नी वे। अरे। वो कहे कि मारे तो पुलिस वेणो, थाणेदार वेणो, थाणेदार वेणो, कलेक्टर वेणो, पण तू अतरी पढ़ाई कर, वने अधिकारी वे ही जरे तने वणावी के। जरे के मुक्ति का अधिकारी कौन? खमा। तो के संशय रहित, जको आदमी कदी संशय नी करे, अरे। वो मुक्ति रो अधिकारी है। अरे। थोड़ा दिन तो भक्ति करे ने के का उठा भगवान मळी के नी मळे। अरे, अरे। संशय वाला ने मुक्ति कदी अधिकारी नी है। नी। कदी संशय पैदा नी वे कि नहीं, भगवान जरूर मारे वास्ते आज मळी, मळी। तो वो मुक्ति रो अधिकारी है। खमा। इन वास्ते कियो है, तो कियो बगदा जी, कि मुक्ति का अधिकारी कौन? के संशय रहित। खमा। कोई तरह रो संशय नी है। अरे। तो के परमहंस कौन? वाह। परमहंस कने के जको मोटा संत वे ने, अरे। बिल्कुल कोनो स्वार्थ लेस मात्र कोई तरह री हृदय में वासना नी वे, वो अपने परमहंस के है। अरे। परमहंस कौन? तो के उत्तम ज्ञानी। खमा। ज्ञानियों रे में पासो उत्तम ज्ञानी वे, उनने परमहंस के है। खमा। तो के सदा कर्तव्य कौन? अरे। नहीं, सदा कृतार्थ कौन है? कृतार्थ कौन वोड़ा है? अरे। के जीवन मुगत। खमा। तो जीवते ही वो मुक्ति वोड़ी है, वो सदा कृतार्थ है। खमा। तो के समदृष्टि कौन? अरे। समदृष्टि कौन है कि हेंगो ने एक समान। एक समान देखे। खमा। क्या ज्ञानी, क्या मूर्ख, क्या कोई भी है, चंडाल है, पाखंडी है, संत है, करनी संग हेंगो ने एक ही दृष्टि थी देखे। खमा। वन्ने के समदृष्टि। अरे। समदृष्टि कौन है? ब्रह्म ज्ञानी। खमा। जो ब्रह्म ज्ञानी है वो समदृष्टि है। खमा। बीजो समदृष्टि नहीं देखे है के। अरे। तो निर्विकल्पा क्या है? खमा। के अभेद दृष्टि। अरे। मन संकल्प विकल्प करे के? अरे। तो वो निर्विकल्प कुण रे के अभेद दृष्टि वालो। खमा। भेदभाव नी देखे के। अरे। वो मारो ने वो परायो, वो अभेद दृष्टि वे भेद नी राखे। अरे। वो है निर्विकल्प रे है के। अरे। तो भूल जाना क्या? खमा। का चीज भूलनी चाहिए? खमा। हाँ, भूल जाना क्या? अरे। तो के किया हुआ सुकृत। खमा। अपना हाथों थी कोई सुकृत काम हुओ वे, अरे। तो वन्ने याद नी राखणो चाहिए। अरे। वन्ने तरत भूल, याद नहीं। हाँ, वन्ने तरत भूल जाणो। अरे। नीतर बगदा जी अहंकार आया वगर नी रे। ओहो। एन वास्ते कियो कि भूल जाना क्या, कि किया हुआ सुकृत। खमा। क्या भूलना चाहिए? अपनो कीधोड़ो सुकृत। सुकृत। तो सबका प्रेरक कौन? अरे। ते पूर्व जन्म के कर्म। अरे। हाँ, सबका प्रेरक, मतलब हेंगो रे हाथ देवा वालो कुण है? प्रेरक कने के अपने हाथ देवा वालो, अरे। अपनी मदद करवा वालो। खमा। जो कहे सबका प्रेरक कौन? के पूर्व जन्म का कर्म। कर्म। अरे। पूर्व जन्म री कमाई वे, वो हाथ देवा वालो, बीजो कोई साथ देवणी, कोई साथ देवणी नहीं। वाह, वाह। और कहने योग्य क्या नहीं? अरे। एड़ी कई चीज है जको वा कहनी नहीं चाहिए। खमा। कहने योग्य क्या नहीं? के निज प्रशंसा। खमा। अपनी खुद री प्रशंसा कदी नहीं करनी चाहिए। अरे। कि मैं बटे यूं की, हाँ, मारे बटे यूं जीत हुई ने, मने बटे यूं मुंह बोलियो जको हेंग बोला रिया ने। आ खुद री प्रशंसा कदी भूले नहीं, एक रत्ती भर नहीं वेणी चाहिए। अरे। इन वास्ते कियो कि कहने योग्य क्या नहीं? खमा। के निज प्रशंसा। अरे। खुद री प्रशंसा आ कदे कहवा लायक नहीं है। नहीं। आ कहणी भी नहीं चाहिए। खमा। तो के मनुष्य कैसे सुधरे? अरे। मनख सुधरे कीकर? खमा। कि विचार द्वारा। हरदम जो अच्छा विचार करे, अरे। तो जरूर ने जरूर धीरे धीरे वणो सुधारो वे। वे। मनुष्य कैसे सुधरे? तो के विचार द्वारा। अरे। विचार से मनख सुधरे। खमा। अति पातकी कौन? खमा। पातकी के पापी ने। खमा। एक तो पापी वे ने एक अति पापी। अति पापी। मतलब मोटो पापी। अरे। तो के अति पातकी कौन? के मित्र द्रोही। अरे। वणे राखे तो मित्रता ने वणे हाथे द्रोहीपणो राखे, वण जेड़ो पापी कोई नहीं, वो अति पातकी है। अरे। तो दीन दुखी कैसे? खमा। मतलब हर रोज हमेशा वो दीन यानी गरीब यानी दुखी कीकर? खमा। काणती वो वे। दीन दुखी कैसे? खमा। तो के विरथा खर्च से। खमा। विरथा खर्च करवा हूँ। अरे। आदमी ने वना चाहितो, वना जरूरत थी, वना कारण थी खर्चो करे ने वो दीन दुखी कहिजे। खमा। दीन दुखी कैसे? तो के विरथा खर्च से। खमा। तो के तपस्या का हेतु। अरे। दंभ क्रोध। अरे। मतलब शरीर एक दुख रो कारण काऊं है कि दंभ ने क्रोध। अरे। अण कारण थी वो दुखी है। खमा। काम कैसे जीते? अरे। मनख री काम वासना है, वण काम ने कीकर जीतनो? अरे। वणे माथे अपनो कब्जो कीकर करनो? अरे। काम कैसे जीते? वैराग से। खमा। मन में वैराग राखे कि यार, अण संसार में कोई किसी का नहीं, मारो कोई नहीं है। हरदम एड़ो वैराग वे ने, तो वो आदमी काम ने जीती हके। अरे। काम कैसे जीते? वैराग से। वैराग से। हाँ। दूर किससे रहना? खमा। कणती दूर रहणो चाहिए? अरे। व्यभिचारों से। खमा। जो व्यभिचारी वे, चाहे पुरुष है, चाहे औरत है, और व्यभिचारी है, वणती दूर रहणो चाहिए। अरे। तो के दुख कौन पाता है? खमा। संसार में दुख कुण पावे? अरे। दुख कौन पाता है? अत्याचारी। खमा। अत्याचारी वे न पापी। अरे। वो दुखी वो दुखी पावे। वो दुख पावे। खमा। ईश्वर कृपा क्या है? अरे। के ईश्वर कृपा कीधी, पण ईश्वर कृपा है काऊं? अरे। ईश्वर कृपा क्या है? कि अच्छा विचार। खमा। आपणे कां ठा पड़े, आपणे माथे ईश्वर की कृपा है कि नहीं है? कृपा है कि नहीं? नहीं, पण ठा पड़े। अरे। कीकर ठा पड़े कि आपणे में विचार केड़ा आवे रिया है? खमा, गाजर भाई विचार है। अच्छा विचार आवे तो हमजणो कि आपणे माथे ईश्वर री कृपा है। कृपा है। खमा। तो सदा क्या देखे? अरे। रोज आपणे देखवा री आदत पड़ी है तो कां चीज देखणी चाहिए? खमा। सदा क्या देखे? तो के अपने दोष। खमा। कां देखणो चाहिए? अपना, अपनो दोष। अपना दोष के मारे में कतरा दोष है। खमा। ए रोज हमेशा देखणा चाहिए। अरे, वाह सा वाह। सदा क्या देखे? अपने दोष। दोष। और निंद्रा कितनी श्रेष्ठ। अरे। नींद कतरी श्रेष्ठ है। अरे। ऊंग कतरी लेणी चाहिए। खमा। निंद्रा कितनी श्रेष्ठ है? 6 घंटे। खमा। 24 घंटों में 6 घंटे। 6 घंटा नींद अच्छी है, अणती ज्यादा लेणी नुकसानकारक है। नुकसान। पित्त वे। अरे। अज्ञानता आवे। खमा। ज्ञान रो नाश करे। अरे। और कई तरह रा दुख है। दुख। जो इन वास्ते नींद कतरी अच्छी है? 6 घंटा। 6 घंटा। निंद्रा कितनी श्रेष्ठ है? 6 घंटे। अरे। मोक्ष के साधन क्या है? खमा। मोक्ष तो हर प्राणी सावे जे। अरे। पण मोक्ष रो साधन कां है? खमा। तो के यथार्थ ज्ञान, मतलब पूरो ज्ञान। खमा। पूरी सृष्टि रे माथे हर चीज रो ज्ञान चाहिए। अरे। मतलब ये पर्वत है तो अणारो कां वे, ये एक दिन नाश है। समुद्र है तो अणारी भी मियाद है। मियाद। पृथ्वी आकाश है, अणी भी मुदत है। खमा। और सूरज चंद्रमा अपना नवलख तारा अणारी भी मुदत है। अरे। यूं हैंग विचार करता करता है, कतरी है जो कुछ खाणी, चार खाणी है, 84 लाख जीवा जून है, ये सब ज्ञान वे ने। अरे। उनने कहे कि मोक्ष के साधन क्या है कि यथार्थ ज्ञान। ज्ञान। हाँ। और शिष्य उत्तम कौन? खमा। गुरु रे चेला वे। अरे। चेला तो घणा ही वे, पण उत्तम चेलो कहियो? अरे। शिष्य उत्तम कौन? अरे। के गुरु का सेवक। खमा। जो गुरु रो सेवक है, वह उत्तम शिष्य है। खमा। तो तीन गुणों से मुक्त कौन? अरे। खमा। रजो गुण है, खमा। सतो गुण है, ने तमो गुण है। तमो गुण। तो उन तीन गुणों ती मुक्त कुण है? अरे। तो के ब्रह्मदर्शी। अरे। मतलब सब जगह वने ईश्वर ही देखीजे। अरे। झाड़ में, पहाड़ में, पाणी में, पर्वत में, मूर्ख में, चंडाल में, ज्ञानी में, ध्यानी में, सब जगह वने ईश्वर ही देखीजे। वाह महाराज वाह। वने कहे अरे। कि तीन गुणों से मुक्त कौन? तो के ब्रह्मदर्शी। खमा। मतलब ईश्वर ने ओळखियोड़ा। अरे। तो विप्र के आसार क्या? ब्राह्मण नो आचार कांई है? अरे। विप्र के आचार किया के अति सात्विक। खमा। मतलब अति सात्विक रहणो। अरे। शरीर थी भी कपड़ा निर्मल, वणनो बोलनो निर्मल, खाणो भी सात्विक निर्मल। अरे। कोई चीज तामस नी वे ने, वो ब्राह्मण नो है जो कर्तव्य है। कर्तव्य है। विप्र के आचार क्या है? अरे। के अति सात्विक। और क्षत्री का कर्तव्य क्या? खमा। राजपूत क्षत्री रो कर्तव्य कांई है? अरे। जनता की रक्षा। खमा। ओ नी के जनता ने कटे न कटे ओटा में लेने मंडे ने सूसे ने वणन खाणा है। अरे। क्षत्री का कर्तव्य क्या है कि जनता की रक्षा। खमा। तो के वेश्या का कर्तव्य क्या कि जन सत्कार। खमा। जो वेश्या है ना व्यापारी, अरे। वणा रो कर्तव्य कांई है कि जन सत्कार, मतलब आया रो सत्कार करनो। सत्कार। कोई भी जीव आवे आपरे द्वार माथे तो वणो आदर सत्कार। आदर वेणो चाहिए। हाँ, जर के वेश्य का कर्तव्य क्या कि जन सत्कार। अरे। तो के शूद्र का कर्तव्य क्या? खमा। तो के जन सेवा। अरे। शूद्र रो कर्तव्य है कि हर एक जन री, जीवां री सेवा करनी। सेवा करनी। सेवा करनी। धर्म से पतित कौन? खमा। मतलब धर्म ती गिया वीतोड़ो पापी कुण? अरे। धर्म ती है जको भ्रष्ट हुओड़ो। अरे। धर्म से पतित कौन? दुराचारी। अरे। जो दुराचारी है वो धर्म ती गिया वीतो। गिया वीतो। तो धर्म में प्रतिबंध कौन? अरे। मतलब धर्म रे में बाधा करवा वाळो कुण है? अरे। आदमी धर्म तो पालन करे, पण वण में बाधा कीकर काण ती पड़े है? अरे। धर्म के प्रतिबंध कौन? तो कोई गुणों का गर्व। अरे। जण आदमी रे में गुण वे, अरे। ने वणने वणने गुणों रो गर्व वे के ए गुण मारे में है। अरे। मूं नी वऊं तो ओ काम बीजा ती नी वे। अरे। खुद रा गुणों रो गर्व करे, अरे। वो धर्म से पतित हुओड़ो है। बस, बस। वणनो धर्म कीधोड़ो काम में नी आवे। नी आवे। धर्म से प्रतिबंध कौन? अरे। तो के गुणों का गर्व। गर्व। तो अवनीति का मूल। अरे। मतलब अनीति रो मूल कांई है? अरे। दुर्व्यसन। खमा। व्यसन के नशा ने। नशा ने। गांजा, भोंग, कोई भी है जो खराब नशा है, वो दुर्व्यसन जो है, अरे। वो कांई है के अनीति रो मूल है। अरे। बुरे व्यसन क्या? खमा। मद पीना, जुआ खेलना। अरे। व्यसन तो घणी प्रकार है, अरे। पण व्यसन में पाछो खराब व्यसन कहियो, दारू पीनो ने जुआ खेलना। जुआ खेलना, हेंगो खराब। ओ हेंगो खराब व्यसन है। वाह महाराज वाह। अरे। तो फिर बगदा जी कहे हैं, खमा। मृत्यु के तुल्य कौन? अरे। पण जीवतो तो है, पण वो जीवता ही मुआ हरको वो कुण? अरे। मृत्यु के तुल्य कौन? अपजस। अरे। संसार में जटे जाए जटे अपजस ही मळे, तो हमजणो के वो जीवतो ही मरे सर। मरे जी। हैं? मृत्यु के तुल्य कौन के अपजस। खमा। पक्षघात का हेतु अज्ञानता। खमा। साधनों में त्रुटि क्या? जो कोई भगवान रा नाम रो साधन करां, अरे। वण में त्रुटि कमी आवे वो कौन? खमा। साधनों में त्रुटि क्या? तो के अशुभ भाव। खमा। अपने मांयला भाव है, शुभ वे तो साधन झट वे। वे। ने मांयला भाव अशुभ है तो साधना करां पण वण में त्रुटि वे री है। त्रुटि वे। अरे। मन की मान्यता क्या? अरे। तो के भोग इच्छा। खमा। अन मन रो मानियो करे तो कां वे? अरे। वने भोग री इच्छा रे के मारे एड़ो मकान वे, एड़ा बंगला वे, एड़ा गादला वे, अरे। एड़ो फलाणो वे, कोई चीज भोगवा री इच्छा है वने के। अरे। मन की मानता क्या है कि भोग की इच्छा। अरे। आपत्तियों का हेतु क्या है? दुर्विचार। अरे। आपतां काण ती आवे, मनक रे आफत क्यों आवे? खमा। आपत्तियों का हेतु क्या है? दुर्विचार। दुर्विचार। और सदा क्या करना? अरे। हमेशा का करना चाहिए? वाह। तो के निज विचार। खमा, निज। निज विचार, खुद विचार करना। श्रेष्ठ कर्तव्य क्या है? मनक रा बड़े अच्छो कर्तव्य का है? अरे। पर उपकार। कर्तव्य तो कई प्रकार मनक करे, करे। पण सब में श्रेष्ठ है कर्तव्य का है कि पर उपकार। पर उपकार वो अच्छो। हाँ, जीवत मुगत कौन? खमा। जीवतो ही मुक्त कुण है? अरे। जीवत मुगत कौन? नहीं। जीते मृतक कौन? अरे। जीवतो ही मुआ हरको कुण है? अरे। जीते मृतक कौन? तो के आलसी पुरुष। अरे, आलसी। आलसी है वो जीवतो ही मुआ हरीको है। अरे। तो फिर के खमा। प्रारब्ध से प्राप्त क्या? अरे। मतलब वो अपनो पूर्व जन्म रो प्रारब्ध हाथे वणनो काव कर्तव्य है? अरे। प्रारब्ध से प्राप्त, मतलब प्रारब्ध थी अपन काव प्राप्त वे? अरे। प्रारब्ध से प्राप्त क्या? के खमा। सुख और दुख। अरे। प्रारब्ध थी का वे के तो हकरा कर्म कीदोड़ा तो सुख है। सुख है। और फोरा कर्म कीदोड़ा तो दुख है। दुख है। प्रारब्ध का प्राप्त किया। अरे। सुख दुख आदि। आदि। तो अधम मनुष्य कौन? खमा। अधम किणने के? पापी ने। अरे। अधम मनुष्य कौन? तो के अत्याचारी। अरे। अत्याचारी है वो अधम है। अधम। अधम है। अधम। पशु तुल्य कौन? पशु के जनावरों ने। अरे। गाय, भैंस, गधा, घोड़ा। वाह। वण पशु रे बराबर कुण है? अरे। पशु तुल्य कौन? के गुणों से हीण। अरे। जिनमें कोई गुण नहीं है। अरे। न पढ़ाई है, न दानी है, न तपस्वी है, न ध्यानी है, न भले कोई दया है, न शम है, न संतोष है। खमा। कोई गुण नहीं है। अरे। तो वो पशु तुल्य है। अरे वाह। मनक ने जनावर में कोई फर्क नहीं है। फर्क नहीं है। पशु तुल्य कौन? तो परद्रोही।